अरे कहीं पीछे पीछे करे जा ताक न दहो मर जाई हम ना बोला ना तो कही कि तारा के बोलता ए पप्पो भैया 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 कह तलू तो शोभा नहीं के कुछ अच्छा सैया कह सैया कहीं तारा के हाँ हाँ ठीक बा ए करे जा आई लव यू या के जतने हम चुपचाप निकलता नहीं आई लव यू आई लव यू नहीं आओ ना नहीं आओ बोलो ना तू कितना सुंदर लगेला हो ए तू तान दिला एक बार और कह दो हम कहीं हाँ हाँ हम कहीं कनवा दो ना कनवा दो ना कहीं बाबा हां ई का हो एक बब्बा में से लाज नहीं के लगा तो चुपचाप बाने तय कर तो कुछ कर देबा घर में माई बहन की सन एक बार ओरी छेड़ा छेड़ा तब तो बड़ा मजा ना आवता जो ना तू दो गलू तारा लाज आया पी गल बड़ा एकदम एक बार ओरी मारा ना गलिया पो मारो ना हमारा नतिया तोर तो बहन बड़बे न कलबी आए रोज रोज देखतानी कि हमर पीछे पड़ा रहता नहीं की बोलत एकर मतलब ही हां हम तो के पसंद करी ना यही से हम तारा पीछा पड़ल बानी ना रे खगाड़ से पने खावे हाल बा नती दो गलू नहीं ना तोरा नियन चार गो रखले बानी ट्यूशनवा में आ 5 गो स्कूलिया में तू का बाड़े में राख ल करे जा तारा दिल में हम रहल चाहतनी तारा दिल के ना निकाल के आ भूंज के खा जाई जनला निकाल दो हम चाहतन कि जल्दी निकाल दो फाड़ दे एकरा के एकदम छछबहरे बकारे देखा जान जा कर दे भैया से ना कुछ कर दे एग्जाम लगा दे तो कहीं के ना रहब आई लव यू आहा मोई के लाइक हियाव तो आई लव यू करत तू बोला तरू तो बड़ा मजा आवता हो तार बोलिया बड़ा गुलाब के फूल ले लागता चलो जाए तो चल तो गइल न रुको काल छोड़म नाही काल तो एकरा मांग में सिंदूर भर के रहो भोलो गांव में कुछ हो जाई देखब चलो जान करे जा देखो जान करी दीदिया एक ही लड़की बिया तो बढ़िया घर में नु बियाह करब रे ऊपर देख पैसा कौन की बात नहीं के पढ़त लिखत दिया बढ़िया से हां कंप्यूटर क्लास 4 गो लगले बनी हम इतना ओके बिजी रखी ना कि मोबाइल टीवी लगे पानी पिए छान के बेटी कर जान के तो एक बार शादी होला बार-बार थोड़ा होला बढ़िया घर में बियाह कदी के हम का नुआइल बनी कि बोनी पर लगल टप टप चुएला परेशान हो देना बाबूजी के जब जाइना ना यार तब 4 गो बात सुना के आइना हां तो का एक ही बेटी पे त निमन घर में बियाह ना कर बता माई ठीक बात दिया एक दिन तनी मौका लगा के आ वो घूमे घामे खाती माई ये जे बैठल बैसता तनी बतिया तनी लौको त नहीं के कार चंदनिया औ माई उ ना हम ना पढ़ के सिया के ताकेली तो कहूं के ना मन करेला बेटिन के कबो नजर से उ सही ताकि कि बेटिन के डराई रहस अपन माई बाप तो डांटी नहीं तो कम से कम मेरा मयो ना डांटी तो रखे बता हां वो बा ना हो कौन तो फिरंगिया कहाला फिरंगिया बूढ़ा हो वो बुढ़ा सब कोई कहे लइका एगो बा हां लइका बा का कुछ कहल ओकर नाम लिखा गइल का ना और जब आई ना पढ़ के ना तो रोज छेड़ेला नती दोगला रोज हां बोली बोलेला आ तू छोड़ देवेली ओकरा के बोली बोला ए छोड़ी ना लेकिन छोड़ बोलिए ना पाई ना अब बोलो हूं ना ऐसा बात ये गांव घर के एकदम हरामी ओकर माई भीर जेबी तो कोई नहीं हमर बेटा लेखा के बेटा होई ना जायज ना लाग रहते 4 तक पढ़ालो आ तिल घर आइन सुन त का कहले ओकर मैया आ बेटा बीए फाइनल कइले बा ग्रेजुएशन कइले बा तो डॉक्टरी के तैयारी ऐसे ओकर माई कहेले हां तो उतना भी खराब नहीं क्या ना मतलब खराब बढ़बे कइल बा होइए जाला तोर इतना अच्छा घर में शादी करम ना बुझियो कि गांव घर देखी कि हां उनकर बेटी के कितना निमन घर में शादी कइल पढ़ाई पर ध्यान दे का कहना खान सर जी जब खुद पर खर्च करेंगे तो लोग आपको गूगल पे सर्च करेंगे ठीक बा ऐसे नाउ नंबर मांगत तो नंबर ना देले रही ना देला के लादल तक खा दे रही नतिया के बेटा के जो घर में जाता नहीं आज के बाद छेड़ते हमके बताइए तो जाके राजा करे जन ए सारा जल्दी आइबे कि ना आइबे फिर लोग बताते आ हां अरे सारा हम ओहो करे जा आज बड़ा बॉन ठन के जातलू हो कहां बिजली गिराइबू आई लव यू कहत है ना तू ढेर मत बोल कर काहे ना बोली तू ओ दिन के मरले बालू कि हम सब पनिया तरी खाली राती में एकरा के हम का कनी सही में तू कैसे जन्मत रहा हो पातर से कुपातर से तू ना सुधरब आए
बाबूजी से कह दिया अपना कि गांव घर में जनवाई। हां बाप से बतियाओ कि बियाह कइल चाहता अब से बियाह करो। देखो आज के बाद हमार पीछा कइल मत छोड़िए न तो माई हमारा के बोले ले जल्ला। माई न बोले ले देखो करे जा तू हमर रास्ता छोड़ दो। तू हम कुछ ना तू 2 मिनट रुका ना तो से बात करे के बा जा काहे रुका बालू ए रुक तू मत जा हो भौजी कोई होई कोई देखो कोई होय मेहरानू न कह दियो ना त हमर के बदनाम हो जाए हमके जाए दो। बदनाम के बात नहीं के हम तारा से प्यार ना करी ना कितना बार कही ना त काहे ना करेली हम करी ना ला जाए का को आई लव यू कहीं बोला ले बुटू बोला ले बुटू बोल माई बनाना नहीं लगा का बेटा बोला बाप कौड़ी बांटता जाके चिमनी हाँ माई, आ हाँ। बेटा है जो है लफुआई करता आई लव यू क्या औकात मारे बेटे छेड़ ले ना क्या हां पढ़ाओ त नहीं तो लइका चाची तोहरे लइकी रहली हम ना नीमन से देख के कर ले के देख के भर के देख देख के कर ले गलती हो गई चाची आज के बाद हाय गोड़ पकड़ चश्मा दे चश्मा दे भाग कहां भागल ऐसे ही हमरो से छोड़ा के गोर तू चल माई रे पढ़े ना दे रे आज एकर माई के चलिए कि बेटावा कितना नीमन पैदा कली बे छिनरी कहेले पूरा गांव में कुछ इतना नीमन पतो मिली छिनार आज मैं तू ढूका लगा के कोबा गुलै से रे वही दादा कि जरूरत ऐसा कहत ऐसा रानी नु कि तार लइका नु उनका के छड़ता ता हमार लगी के छड़ता ता हमार लगी के हमार लइका उलट के केहू के ताके ला आज ले कि आज ले हमार लइका उलट के केहू के ताके ला हम तो पत्तो उतार हम कहूं के तिरपारू आया से त चांद जैसन कि देख के मुंह के मां भर गिर जइसन बाहर चांद जैसा उतार तू पतो बेटावा कोनो को लेके उड़ारे वाला बा माई के कितना सपना बड़का बाटे अपन बेटा के समझा द हमर बेटी के रोज रोज ई का कहतड़ू हो का कहता नहीं जोन सुना ताड़ू हमार लइका केहू के आज तक ले केहू कहिए नहीं देता तू अरे कहे और बाप रे बाप जे पैदा कइल रहला ना सही सोचे लागे हमर बेटावा निक बा लेकिन घटिया बा नतिया के बेटा ठीक बा मन हमर लइका घटिया गइल का तारे के कइले बा के हमर लइका हमारा हां काट दे जानते हैं खान तो गलौ के बुझाता कि हमर लइका ई थियो कि तू काट के बिक देबू ना ओसन करे करे हम त ना कटाई हो रोज रोज हमरा के छड़लन पड़ जाई ना त आ सही छेड़ देत होई कि तू छड़वावा त कबू त छेड़त होई अरे माई गन जमाना वैसा नाइल बा अरे बाप तो हम तारा से बेरा बतावे नहीं कि तार बेटा ऐसा करना ना करता आ ना तो जब लाश भेटाई ना कहीं नदी के किनारे फेंकल त मत कहियो अच्छा ठीक बा हमर लइका आता त हम पूछत नहीं ना आ तोहर लइकी में दोस्त होई तब का करबू हमार बेटी हम पैदा कर त हम जानते हमार बेटी पढ़े जाले ठीक बा छड़वावे ना जा रो जा ठीक बा तू पैदा कइले बल त तू जानतल त हमहू त पैदा कइले त जानता नहीं कि हमर लइका कैसे बा समझा दिया अपना बेटा के हम त घर महतारी कसम खियोई है ना अपन बेटा वास्ते खियोई है नु हमर लइका घरे नहीं खे बड़ा बड़ा के लुको आइले हो कबू इनका लगा निमन हो संभाल के बोल अरे मैं इनका लगा निमन हो गेल हम खराब होंगे नी हां आ गेल होका थोथरवा आ गेल काठी कइले बड़े रे दक्षी पोरा दीदिया कहत रही तई कह दे तोर भाई है हमर ए देखा देखा हाथ मत लगा हमर लइका नतिया लगा के हाथ ले हमर माई पकड़ ले बिया माई पीछे बस जाके खुद अपन आंखें देखनी न नतिया हम दीदी ना दीदी अरे सो बतिया सुन बता हम दीदिया कहनी और चश्मा कहां लेके घुमता ले लगा के छेड़ खती के ना फोटो खिंचवा गोरा नहीं स्टूडियो में बता हमर आजकल साफ करा हाथ में मोबाइल में तारा बाबू के कौन स्टूडियो आजकल बारे नतिया तो गला रे मुन्ना के गोरा नहीं वो में गाना वाना गावत है तो वही में स्टूडियो में मन बता चलता ता लोग देखा हाथ न छोड़ियो हमर लइका आता नाई के कसम खा के बताओ ना कसम खाता खा कसम तू ना छेड़ला हमारा के रोज रोज कसम खतरा नती ए है माई रे का कराओ तनी रे का कराव तनी गलती हो गइल बा कंधर अब माफी मांगतनी जा दे हमर मार थूक द मुहावे पर 5 दिन हाथ ना जान अरे नती कतना कर देती रे मत थूकाऊं गाल थूका बाबा अब चाट नहीं मारे का भाई कहती है कि थूक दे तो कनी मुगार थूका बाबा सुंदर दोगा अबे आ पैदा कर ले बड़ी ऐसा नहीं बेटा पूरा खानदानी एकर घटिया दूध का ढोल खानदान निहार के गले ना सारे जात्रा डहरिया में उलड़ गई ले से उ बढ़ गई बात के बियाह कर दी ओकर से बियाह करबे ना रे बियाह कर जाई बाबू हम बियाह कर आज तोर बियाह करी कत हूं और ना रे बढ़िया लगन लिया के ना तू बैठा दे